के मोर मिनी व्लॉग में आप मन के स्वागत है। आज मैं जात हूँ हमारे संगवारी के सगाई में, हमारे दोस्त हरे स्कूल वाले, है ना, कवर्धा जाबो सगाई में, है ना, रायपुर पहुँचने वाला हन। तो चलो संगवारी, आगे मिलते हैं हमन, हाँ। रायपुर आ गए हैं, हाँ, देख सकते हो संगवारी, हमन कवर्धा मैनपुरी आ गए हैं। आप मन देख सकते हो, बोर्ड ह में तो दिखत नहीं है शायद, काबर मिटा गए हैं। संगवारी हो, हमन आ गए हैं हमारे संगवारी के जिहाँ सगाई, वहाँ मैनपुरी। ये पास बजरंग बली के मंदिर है, यहाँ शनिदेव मंदिर है, ये डहन हमारे भाई मन हेबे, ये दे, ओड़े। चलो संगवारी, आगे मिलते हैं हमन ह नाश्ता खाए के समय। नाश्ता लावत हे हमारे भाई ह, अति हमन खावत हन, देख सकते हो। ए, काका जी मन सब खा नाश्ता, भाई मन ह। दे। हमन नाश्ता वगैरह कर रहे हैं। अब ए डहार सब पूजा पाठ वगैरह चलत हे सियान मन के, आप मन देख सकते हो ए डहार। कौशल भाई के सगाई हो गए, अब ए डहार सब कुछ वगैरह धरावत हेबे, देख सकते हो आप मन ह। ए डहार संगवारी हो, आगे मिलते हैं हमन ह खाना खाए के समय। हमारे कौशल भाई के सगाई पूरा हो गया, अब हमन खाना खाबो ए डहार। ये देख सकते हो, हमारे सब तो सियान मन सब खाना खाते हैं, सगाई हो गए पूरा। अरे तो संगवारी हो, हमारे नेक्स्ट व्लॉग में मिलते हैं, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।